मु ज्योतिर्विद निरंजन नायक प्रथम स्वाभिमान टीवी को मु स्वागत करुच्ची। मोर प्रिय दर्शक बंधु को 12टा राशि ए वर्षर 2025 मसीहा वर्षर शुभाशुभ शुभंकर शुभमय हमार समैक्य आलोचना रखी। 9टा ग्रह एवं राशि 12टा राशि 27टा नक्षत्र ग्रह नक्षत्र एवं राशि एमानकु ग्रह रूपी जनार्दन कहुए। तेणु सर्वप्रथम भाग्य तैयारी करने हेले भल कर्म करने पड़े। कर्म कले ग्रह नक्षत्र स्थिति अवस्थान मानवर शरीर पर संपूर्ण भल प्रभाव पकेब। प्रथम कथा है 12टा राशि रे प्रथम राशि मेष राशि। मेष राशि अधिपति मंगल। तेणु मेष राशि व्यक्ति माने निज इच्छा मुताबक कार्यक्रम करने पसंद करे। तो द्वितीय कथा जे मेष राशि व्यक्ति माने का निर्देश रे परिचालना होती नहीं। तृतीय कथा मेष राशि ए वर्षर पॉपुलारिटी बा लोक संपर्क ह्रास पाइब एवं आर्थिक स्थिति भल रहिबो नाही। जे मेष राशि अधिपति मंगल मंगलकर अधिष्ठा देवी बगलामुखी। तेणु बगलामुखी की माँ को 108 थर माला मंत्र माला जप कले संतुष्ट व प्रीत हेबे। तेणु मंगल राशि व्यक्ति मानक पई शुभाशुभ एतटा शुभ नुहे। राशि चक्र रे द्वितीय राशि वृष राशि। वृष राशि व्यक्ति मानक पई ए वर्ष रे शुभाशुभ फल प्रदान करिवो। लोक संपर्क वृद्धि पाइबो। चाकरी क्षेत्र रे अग्रगति घटिबो। व्यापार क्षेत्र रे अग्रगति घटिबो। तृतीय रे वृष राशि अधिपति शुक्र। तेणु से भी निज इच्छा मुताबिक कार्यक्रम करे का इच्छा रे परिचालित हुए नहीं। ए वर्षर विवाह क्षेत्र चाकरी क्षेत्र अर्थ क्षेत्र रे संपूर्ण वृद्धि पाइबो। तृतीय कथा शुक्र ग्रहंकर अधिष्ठा देवी कमला बा लक्ष्मी। लक्ष्मींकर गायत्री 108 थर प्रत्येक दिन सकाळु स्नान सारी माला जप कले लक्ष्मी देवी संतुष्ट हेबे तन्मध्यरु प्रीत हेबे एवं ये राशि व्यक्ति माने अग्रगति घटिबो। राशि चक्र रे 3 नंबर राशि मिथुन राशि। मिथुन राशि व्यक्ति माने स्वभाव नीरव द्रष्टा। तृतीय कथा तार अधिपति ग्रह है बुध नॉर्मालिटी ग्रह एवं वाणिज्य क्षेत्र में वृद्धि करे। ए वर्ष 50% बा 50% अग्रगति घटिबो। चाकरी क्षेत्र में विद्या क्षेत्र में एवं लोक संपर्क क्षेत्र में 50% शुभफल प्रदान करिवो। एवं मिथुन राशि व्यक्ति मानक पई नारायण को जप कले नारायण मंत्र जप कले नारायण गायत्री जप कले भल फल बा शुभ फल प्रदान करिवो। राशि चक्र 4 नंबर राशि कर्कट राशि। कर्कट राशि अधिपति ग्रह चंद्र पावरफुल ग्रह लोक संपर्क ग्रह एवं कर्कट राशि ए वर्ष रे अति उन्नत मानर फल प्रदान करिवो नाही। कहीं द्वादश स्थान रे बृहस्पति अवस्थान करिथिबारु ए वर्षर आर्थिक स्थिति भल देखा देबो नाही। लोक संपर्क ह्रास पाइबा संगे संगे अर्थ अभाव देखादेव एवं मनोमालिन्य घटिब एवं स्थानांतरित चाकरी क्षेत्र में स्थानांतरित जोग रहिब। कर्म क्षेत्र में प्रतिबंधक देखादेव। कर्कट राशि व्यक्ति मानक पई भुवनेश्वरी माँ को प्रेयर कले बा गायत्री जप कले किछि मात्रा रे फल प्रदान करिवो। राशि चक्र रे पंचम राशि सिंह राशि। सिंह राशि व्यक्ति मानक पई ए वर्ष रे संपूर्ण शुभदायक अटे। सिंह राशि व्यक्ति मानक पई शुभदायक होइथिबारु कर्म क्षेत्र रे चाकरी क्षेत्र रे विद्या क्षेत्र रे शुभ फल प्रदान करिवो। सिंह राशि अधिपति रवि पावरफुल राशि। तांकर मानसिक स्थिति बहुत दृढ़ एवं सिंह राशि व्यक्ति माने निज इच्छा मुताबिक चलती। सिंह राशि ए वर्ष रे संपूर्ण व्यापार क्षेत्र रे वाणिज्य क्षेत्र रे विद्या क्षेत्र रे सफल प्राप्त हेबे। कर्म क्षेत्र रे किछि मात्रा रे मनोमालिन्य घटी पारे। तो सिंह राशि अधिपति रवि होइथिबारु तेणु सकाळु संध्या बेले सूर्य को प्रेयर कले प्रार्थना कले शुभफल प्रदान करिवो। राशि चक्र रे षष्ठ राशि कन्या राशि। कन्या राशि व्यक्ति मानक पई ए वर्ष रे मध्यम धरण रे फल प्रदान करिवो। कन्या राशि रे अधिपति बुध। कन्या राशि व्यक्ति मान चाकरी क्षेत्र में किछि मात्रा हलचल देखादेव एवं विद्या क्षेत्र में किछि मात्रा अपोज कर प्रतिबंध कर मानसिक टेंशन देव मानसिक डिप्रेस कर मानसिक स्थिति भल रहिबो नाही।
ଏବଂ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ଆତ୍ମୀୟ ସ୍ୱଜନଙ୍କ ସାଥିରେ ଅବୁଝାମଣା ହେବାର ଦେଖାଦେବ। ବେପାର କ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ମାତ୍ରାରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ କରାଇବ। ତେଣୁ କନ୍ୟା ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନେ, କନ୍ୟା ରାଶିର ଅଧିପତି ହେଲା ବୁଧ। ବୁଧ ନାରାୟଣ ଅବତାର। ତେଣୁ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ର ନାମ ପଠନ କଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ରାଶି ଚକ୍ରର ସପ୍ତମ ରାଶି ତୁଳା ରାଶି। ତୁଳା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ 2025 ମସିହାର ବର୍ଷଟି ଅତି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ତୁଳା ରାଶିର ବେପାର କ୍ଷେତ୍ର ଏବଂ ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ଅଗ୍ରଗତି ଘଟିବ ଏବଂ ଲୋକ ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ତତ୍ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ତୁଳା ରାଶିର ଅଧିପତି ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ହୋଇଥିବାରୁ ନିଜ ଇଚ୍ଛା ମୁତାବକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରାଏ। ପର ନିର୍ଦ୍ଦେଶରେ ପରିଚାଳିତ ହୁଏ ନାହିଁ। ଶୁକ୍ର ରାଶିର ଅଧିପତି ଶୁକ୍ର ହୋଇଥିବାରୁ ଭଲ ବୁଦ୍ଧି ବିବେକୀ ଜ୍ଞାନୀ ପିଲା ହୋଇଥାଏ। ତେଣୁ ଶୁକ୍ର ଅଧିପତି ହୋଇଥିବାରୁ ତାଙ୍କର ଅଧିଷ୍ଠା ଦେବୀ କମଳା ବା ଲକ୍ଷ୍ମୀଙ୍କର ଗାୟତ୍ରୀ 108 ଜପ କଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ଏବଂ ରାଶି ଚକ୍ରର ଅଷ୍ଟମ ରାଶି ବିଛା ରାଶି। ବିଛା ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ବର୍ଷଟି ମଧ୍ୟମ ଧରଣର ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ବୃହସ୍ପତି ଅଶୁଭ କ୍ଷେତ୍ରରେ ଅବସ୍ଥାନ କରିଥିବାରୁ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଦେଖାଦେବ ଏବଂ ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ପ୍ରତିବନ୍ଧକ ଦେଖାଦେବ। ଲୋକ ସମ୍ପର୍କ ହାନି ଘଟିବ ଏବଂ ଯାନ୍ତ୍ରିକ ବିଭାଗରେ ଅସୁବିଧା ଦେଖାଦେବ। ତେଣୁ ବିଛା ରାଶିର ଅଧିପତି ମଙ୍ଗଳ। ତେଣୁ ଗ୍ରାମ ଦେବୀ କିମ୍ବା ଦୁର୍ଗା ଦେବୀ ବା ମଙ୍ଗଳାମୁଖୀ ଦେବୀ ପ୍ରାର୍ଥନା କଲେ ବା ଗାୟତ୍ରୀ ଜପ କଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ରାଶି ଚକ୍ରରେ ନବମ ରାଶି ଧନୁରାଶି। ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ 2025 ମସିହାର ବର୍ଷଟି ଅତି ଶୁଭଙ୍କର ଦେଖାଦେବ। ବୃହସ୍ପତି ଯେ ମେ 15 ତାରିଖରୁ ଭଲ ସ୍ଥାନରେ ଅବସ୍ଥାନ କରିଥିବାରୁ ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଅଗ୍ରଗତି ଘଟିବ, ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ଅଭିବୃଦ୍ଧି ଘଟିବ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ବି ଅଭିବୃଦ୍ଧି ଘଟିବ ଏବଂ ଲୋକ ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ ଏବଂ ଯାନବାହନ କ୍ରୟ କରିବାର ସୁଯୋଗ ଦେବ, ଭୂମି ପ୍ରାପ୍ତ ହେବାର ସୁଯୋଗ ଦେବ ଏବଂ ଧନୁରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଚାକିରି କ୍ଷେତ୍ରରେ ଅଗ୍ରଗତି ଘଟିବ। ଧନୁରାଶିର ଅଧିପତି ବୃହସ୍ପତି ହୋଇଥିବାରୁ ତେଣୁ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ରନାମ ପଠନ କଲେ ଅତି ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ରାଶି ଚକ୍ରରେ ଦଶମ ରାଶି ମକର ରାଶି। ମକର ରାଶିର ଅଧିପତି ଶନି। ମକର ରାଶିର ଅଧିପତି ଶନି ହୋଇଥିବାରୁ ମକର ରାଶି ଜାତ ବ୍ୟକ୍ତିମାନେ ନ୍ୟାୟବନ୍ତ ହୋଇଥାନ୍ତି। ମକର ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ଏ ବର୍ଷରେ ମଧ୍ୟମ ଧରଣର ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ, ଅତି ଉନ୍ନତ ମାନର ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ ନାହିଁ। ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ 50% ଲାଭଦାୟକ କରିବ ଏବଂ ବାଣିଜ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ସେଇ 50% 50% ଲାଭଦାୟକ କରିବ। ଲୋକ ସମ୍ପର୍କ ହାନି ଘଟିବ। ଏହିସବୁ କ୍ଷେତ୍ରରେ ଶନିଙ୍କର ଅଧିଷ୍ଠା ଦେବୀ ହେଲା ଦକ୍ଷିଣକାଳୀ। ଦକ୍ଷିଣକାଳୀଙ୍କ ସ୍ତୋତ୍ର ପଠନ କଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ରାଶି ଚକ୍ରର 11 ନମ୍ବର ରାଶି କୁମ୍ଭ ରାଶି। କୁମ୍ଭ ରାଶି 2025 ମସିହାର ବର୍ଷଟି ଅତି ଶୁଭଙ୍କର ଦେଖାଦେବ। ବୃହସ୍ପତି ଭଲ ସ୍ଥାନରେ ଅବସ୍ଥାନ କରିବେ, ତେଣୁ ଲୋକ ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ସହିତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅବସ୍ଥାରେ ଉନ୍ନତି ଘଟିବ ଏବଂ କୁମ୍ଭ ରାଶିର ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କ ପାଇଁ ବିଜନେସ୍ କ୍ଷେତ୍ରରେ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ ଏବଂ ଲୋକ ସମ୍ପର୍କ ବୃଦ୍ଧି ପାଇବ। ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। କୁମ୍ଭ ରାଶିର ଶନି ଅବସ୍ଥାନ କରିଥିବାରୁ ବର୍ତ୍ତମାନ ସମସାମୟିକ ମାନସିକ ପୀଡ଼ା। କୁମ୍ଭ ରାଶିରେ ମେ ଜୁନ ପାଖରୁ ଦ୍ୱିତୀୟ ଶନି ଅବସ୍ଥାନ କରିଥିବାରୁ ଭଲ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ତେଣୁ ମହାମୃତ୍ୟୁଞ୍ଜୟ ଜପ କଲେ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ରାଶି ଚକ୍ରର ଦ୍ୱାଦଶ ରାଶି 12 ରାଶି ମୀନ ରାଶି। ମୀନ ରାଶିରେ 2025 ମସିହାର 50% ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ। ମୀନ ରାଶି ବ୍ୟକ୍ତିମାନଙ୍କର ଆଗକୁ ଚତୁର୍ଥ ସ୍ଥାନରେ ବୃହସ୍ପତି ଅବସ୍ଥାନ କରିବେ। ଅବସ୍ଥାନ କଲେ 50%ରେ ବେପାର କ୍ଷେତ୍ରରେ ଲାଭ କରିବେ। ବିଦ୍ୟା କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ 50% ଉନ୍ନତି ଘଟିବ। ପାରିବାରିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ଘଟିବ ଏବଂ ଏ ରାଶିର ଅଧିପତି ବୃହସ୍ପତି ହୋଇଥିବାରୁ ତେଣୁ
ଗୋପାଳ ସହସ୍ରନାମ ବିଷ୍ଣୁ ସହସ୍ରନାମ ପଠନ କଲେ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରଦାନ କରିବ।